Assalamualaikum dear student, here is Sajid Hussain Mirani. Today we discussed about Unit 5 Polynomial from class 8. Polynomial consists on two words, poly and nomials. Poly means many and nomials means terms. Poly means many and nomials means terms, means the combination of many terms that is called polynomial. Polynomial से साबित होना से poly means many, केतराई. Nomials जो मतलब है terms, रकम. यानी केतराई terms जने मिलंदा तो उन्हें कैसे साबित होना से polynomial चलना से. Polynomial के असां जो ये चलना से जैन जो पावर हमेशा पॉजिटिव होंदो, यानी हमेशा जो प्लस में पावर होंदो तो उन्हें कैसा polynomial चलना से. हाने पॉलिनोमियल छा चवे तो कॉम्बिनेशन ऑफ मेनी टर्म्स. हाने लफ्ज इस्तेमाल किया यानी शेर इस्तेमाल किया इन टर्म्स वाले. वही सवाल ये थे तो टर्म्स क्या है? टर्म्स नंबर्स एंड वेरिएबल्स से मुश्तमिल है, यानी कॉम्बिनेशन ऑफ नंबर्स एंड वेरिएबल दैट इज कॉल्ड टर्म्स. जने नंबर एंड वेरिएबल हुंदा तो असान के टर्म्स चवंदासी. हां नंबर्स केड़ा आहिनि 1 2 3 4 5 up to so on, and variables are called a b c up to z. That is called variables and that is known as numbers. हां नंबर्स एंड वेरिएबल छाके चवंदा आहियूं. नंबर असान जेके ॾिना वेंदा असांखे टर्म्स जी सूरत में असां उनखे चवंदासीं कांस्टेंट. हाणे कांस्टेंट छा हूंदो आहे? हैविंग अ फिक्स्ड वैल्यू, जंहिंखे हिकिड़ो मखसूस वैल्यू हूंदो उहो असांजो कांस्टेंट सराइंदो. या इनखे असां ई खणी चऊं त विदाउट वेरिएबल, यानी हुन सां को बि वेरिएबल गॾु न हुजे, यानी हुन सां को बि मल्टीप्लाई में वेरिएबल न हुजे त असां हुनखे कांस्टेंट चवंदा आहियूं. असां हिकिड़ो एग्जांपल लिखियो आहे a + 5, that is called expression. हाणे एक्सप्रेशन के ॾिसंदे जेको हिन में a इस्तेमाल कयो आहे इनखे असां चवंदा आहियूं वेरिएबल, ऐं जेको हिन में नंबर इस्तेमाल कयो आहे 5 उनखे चवंदासीं कांस्टेंट. हाने वेरिएबल असां इनखे छो था चऊं? छाकाणि त हिन जो जेको पावर आहे उहो 1 आहे. वेरिएबल असां मथे पढ़ी आयासीं जेके अल्फाबेटिकल लेटर्स आहिनि इस्तेमाल कया था वञनि उनखे असां हमेशा वेरिएबल काउंट कंदासीं. उन खां पोइ 5 छा हूंदो? उन जो कांस्टेंट हूंदो. हाणे वरी इन खां पोइ छा थिए थो पियो? ये टर्म्स जॾहिं मिलनि था पाण में त उहो एक्सप्रेशन ठहे थो. हाणे एक्सप्रेशन कीअं ठहे थो पियो? The combination of terms connected with plus, minus, multiply and divide is called algebraic expression. जॾहिं कुछ टर्म्स जे विच में ये चार सिंबल्स या जंहिं मां कुछ सिंबल्स अची वञनि त असां उनखे एक्सप्रेशन सॾींदा आहियूं. हाणे एक्सप्रेशन ॾिसूं था पिया. एग्जांपल 5x² plus x minus 2. हाणे ही टे टर्म आहिनि जंहिं जे विच में प्लस ऐं माइनस जी सिंबल अची वई आहे. जॾहिं प्लस ऐं माइनस अची वेंदी आहे त असां चवंदा आहियूं दैट इज नोन एज अलजेब्रिक एक्सप्रेशन. मींस ही टर्म्स आहिनि जेके प्लस ऐं माइनस सां कनेक्ट कया विया आहिनि, इन करे असां इनखे एक्सप्रेशन सॾींदा आहियूं. हाणे एक्सप्रेशन में जेके असांजा टर्म्स इस्तेमाल थियनि था उन जा स्पेसिफिक नेम्स आहिनि. हाणे स्पेसिफिक नेम कहिड़ा आहिनि? स्पेसिफिक नेम्स फॉर पॉलिनोमियल्स. जेकॾहिं तव्हांखे हिकिड़ो टर्म आहे त उन जे लाइ तव्हां छा चवंदो? जेकॾहिं ॿ टर्म आहिनि त उनखे स्पेसिफिक नेम छा आहे? ऐं उन खां पोइ टे टर्म्स आहिनि उन जो स्पेसिफिक नेम छा आहे? पॉलिनोमियल. जॾहिं मेनी टर्म्स हूंदा त पॉलिनोमियल छो आहे उहो असां ॾिसूं था. 5x⁻3 मोनोमियल मींस थर्ड पावर. हिनखे असां छा चवंदासीं? थर्ड पावर चवंदासीं. पर हिन में हिकिड़ो टर्म आहे. छा आहे? हिकिड़ो टर्म आहे 5x³. That is known as monomial. Mono means one. Mono means one. Mial means term. जेको टर्म हिक नंबर ते हिक टर्म ते मुश्तमिल हूंदो त उनखे असां मोनोमियल चवंदासीं. 5x³ plus x² means binomial. 5x³ plus x² plus x means trinomial. Tri means 3, bi means 2 and tri means 3. जंहिंमें टे टर्म हूंदा उनखे असां ट्राइनोमियल चवंदासीं. जंहिंमें ॿ टर्म हूंदा उनखे बाइनोमियल चवंदासीं. 5x³ plus x² plus x plus 1 means टेन खां वधीक जेकॾहिं नंबर्स या टर्म्स अची था वञनि त असां उनखे चवंदासीं पॉलिनोमियल्स. हाणे सवाल इहो आहे त मोनोमियल जेकॾहिं प्लस या मल्टीप्लाई में अची वञे या डिवाइड में त उते असांखे स्पेसिफिक नेम ॾियण में कीअं ख़बर पवंदी? कहिड़ो नंबर ॾींदासीं? फॉर एग्जांपल जेकॾहिं चवां त 5x³ मल्टीप्लाई
3x²। हाणे इते ॾिसो त हिते मल्टीप्लाई जो सिंबल आहे। जॾहिं मल्टीप्लाई जो सिंबल कंहिं बि टर्म जे विच में अची वञे त उहो सिर्फ़ ऐं सिर्फ़ हिकिड़ो टर्म काउंट थींदो। हाणे कीअं टर्म काउंट थींदो? असां हिनखे छा चवंदासीं? दैट इज नोन एज मोनोमियल टर्म। 5x³ 3x²। 5 खे 3 सां मल्टीप्लाई कंदासीं 15 अची वेंदो। x³ ऐं x² खे पाण में 8 कराईंदासीं, उन जा पावर 8 कराईंदासीं त x पावर 5 थी वेंदो। यानी असांखे हिकिड़ो टर्म मिलियो। इन करे असां चवंदासीं जॾहिं ॿ टर्म मल्टीप्लाई में हूंदा त उनखे असां छा चवंदासीं? मोनोमियल चवंदासीं। मोनोमियल मींस हिकड़ी रकम वारो टर्म आहे। हाणे इन खां पोइ जेके तव्हांखे टर्म ॾिना था वञनि इन्हनि खे वरी डिग्री में काउंट कयो थो वञे। हाणे डिग्री जे हिसाब सां उन जो स्पेसिफिक नालो छा हूंदो? डिग्री जे हिसाब सां उहो पॉलिनोमियल कहिड़ो हूंदो? लिनियर हूंदो, क्वाड्रेटिक हूंदो, क्यूबिक हूंदो? हाणे उन जे लाइ असां छा कंदासीं? उन जा नाला ऐं उन जा एग्जांपल लिखंदासीं। स्पेसिफिक नेम ऑफ पॉलिनोमियल्स खां पोइ डिग्री छा हूंदी आहे? डिग्री इज द हाईएस्ट पावर और द हाईएस्ट सम ऑफ एक्सपोनेंट्स ऑफ द वेरिएबल्स इन अ टर्म। चेतो जो हाईएस्ट पावर हुजे यानी को भी एक्सप्रेशन तव्हांखे ॾिनो थो वञे उन जो जेको टर्म आहे उन टर्म जो हाईएस्ट पावर जेकॾहिं आहे त उहा उन जी डिग्री काउंट थींदी। हाणे डिग्री कीअं काउंट थींदी? उन जा कुझु एग्जांपल आहिनि जीअं 5x³ + x² + x पावर 1 यानी इन जो पावर 3 आहे, इन जो पावर 2 आहे, इन जो पावर 1 आहे। यानी जेको नंबर यानी एक्सपोनेंट में हाईएस्ट नंबर हूंदो उहा उन जी डिग्री काउंट थींदी। हिन जो हाईएस्ट नंबर छा आहे? 3 आहे, इन करे द डिग्री इज 3। अच्छा सेकंड नंबर ते 5x पावर 5 x² 2 पावर 1 यानी हिन जो हाईएस्ट पावर आहे उहा 5 यानी द डिग्री इज 5। 5x5 y² + x पावर 6 x1। अच्छा हाणे हिन में छा थी थो पियो? हिन में ॿुधायो त डिग्री छा थींदी? असां जेकॾहिं 5 चवंदासीं या हाईएस्ट डिग्री 6 चवंदासीं त इहा असांजी ग़लत आहे। हाणे इन में छा थी आहे? डिग्री इज द हाईएस्ट पावर और द हाईएस्ट सम ऑफ एक्सपोनेंट ऑफ द वेरिएबल्स इन अ टर्म। हिकड़े टर्म में जेके वेरिएबल इस्तेमाल था कया आहिनि उन जो जेको एक्सपोनेंट जो सम आहे उहा उन जी डिग्री काउंट थींदी। हाणे अचो हिन जे जेके वेरिएबल्स आहिनि उन जो जेको एक्सपोनेंट आहे उहो पाण में जोड़ करायूं। 5 + 2 छा थी वेंदो? 7 थी वेंदो ऐं हिन जी डिग्री छा थी वेंदी? 6 हिन जी डिग्री 1 थी वेंदी यानी पावर 1 थी वेंदो। हाईएस्ट पावर छा थी वियो हाणे? 7 तंहिं करे असां चवंदा त डिग्री इज 7 यानी डिग्री मालूम करण लाइ असांखे जेके व ज़र्ब में आहिनि उन जा जेके वेरिएबल आहिनि उन जा पावर पाण में जोड़ कंदासीं पोइ ॿुधाईंदासीं हाणे हिन नंबर जी डिग्री कहिड़ी थींदी। उन खां पोइ चवे थो एन अलजेब्रिक एक्सप्रेशन इज नॉट अ पॉलिनोमियल। पॉलिनोमियल त पाण पढ़ी आयासीं त जेके पॉजिटिव पावर हूंदा जंहिंजा प्लस वारा पावर हूंदा उहे असांजा हमेशा पॉलिनोमियल्स हूंदा। हाणे जेके पॉलिनोमियल न हूंदा त उहो कहिड़ी कंडीशन हूंदी उन जे लाइ? फॉर एग्जांपल 5x पावर 3 + x पावर -2 + x that is called not polynomial। not polynomial छो थियो? त असांखे नेगेटिव पावर मिले हिन एक्सप्रेशन में नेगेटिव जने पावर हूंदो त उहो नॉट पॉलिनोमियल में काउंट थींदो। जेकॾहिं सिर्फ हिन जो पावर 2 हुजे हा त पोइ असां चवां इहो पॉलिनोमियल आहे। जॾहिं माइनस में को भी पावर अचे वञे वेरिएबल जो त उहो नॉट पॉलिनोमियल हूंदा। अदर एग्जांपल 5x³ + radical x + 2 that is called not polynomial। इहो छो नॉट पॉलिनोमियल आहे? छाकाणि त हिन में रेडिकल अची वियो। असां छा चयासीं? पॉलिनोमियल में हमेशा पावर होल नंबर में हूंदो। छा में हूंदो? होल नंबर ऐं उन सां गॾु पॉजिटिव यानी प्लस में हूंदो। ही असांजो रेडिकल आहे यानी फ्रैक्शन फॉर्म में अची वियो इन्ही करे असां हिनखे चवंदासीं नॉट पॉलिनोमियल। हाणे इहे जेके असां डिग्री जे बारे में पढ़ियोसीं इन डिग्री जे मुताबिक़ उन एक्सप्रेशन जा नाला आहिनि स्पेसिफिक नेम आहिनि उनखे। हाणे स्पेसिफिक नेम कीअं आहे? जंहिंजो पावर 3 आहे त उनखे छा चवंदासीं? जंहिंजो पावर 2 आहे त उनखे स्पेसिफिक नालो छा आहे? उन खां पोइ जेकॾहिं पावर 4 आहे त उनजो स्पेसिफिक नालो छा आहे? उहो हाणे असां कुझु एग्जांपल लिखंदासीं उन जी डिग्री फाइंड कंदासीं ऐं उन जो नालो साम्हूं लिखंदासीं। हाणे डिग्री जे हिसाब सां एक्सप्रेशन यानी उन टर्म्स जो जेको स्पेसिफिक नालो आहे उहो कहिड़ो आहे? असां लिखियो आहे एग्जांपल नेम एंड डिग्री। टे शयूं आहिनि टिनी शयुनि में तव्हांजी ॻाल्हि क्लियर थी वेंदी। जेकॾहिं एग्जांपल में असांजो सिर्फ़ ऐं सिर्फ़ कांस्टेंट आहे 10 नंबर एग्जांपल आहे त इन जो नालो असां लिखंदासीं कांस्टेंट।
यानी कांस्टेंट जी हमेशा डिग्री छा थींदी 0 थींदी। उन खां पोइ एक्सप्रेशन आहे x + 5 यानी एग्जांपल में असां लिखियो आहे x + 5 यानी जंहिं जो हाईएस्ट पावर 1 हुजे यानी डिग्री जंहिं जी 1 हूंदी त उन एक्सप्रेशन खे असां छा चवंदासीं लीनियर एक्सप्रेशन। हां लीनियर एक्सप्रेशन में छा हूंदी आहे न डिग्री 1 हूंदी आहे। उन खां पोइ x² + x + 5 यानी इन जी जेका डिग्री असां एक्सप्रेशन में ॾिसंदासीं त हाईएस्ट डिग्री छा आहे 2 आहे। हाणे हाईएस्ट डिग्री जे 2 आहे त उन जो स्पेसिफिक नेम छा आहे एक्सप्रेशन जो उन खे चवंदा आहियूं क्वाड्रेटिक एक्सप्रेशन यानी जंहिं जो हाईएस्ट पावर छा हुजे 2 हुजे। उन खां पोइ x³ x² 3x - 1 यानी जंहिं जो हाईएस्ट पावर 3 हूंदो त उन खे चवंदासीं क्यूबिक एक्सप्रेशन। हाणे क्यूबिक एक्सप्रेशन में उन जो जेको डिग्री आहे वो छा थींदी 3 डिग्री जे बारे में पढ़ी आहे हाईएस्ट पावर ऑफ अ टर्म इन करे असां क्यूबिक चवंदासीं। उन खां पोइ जंहिं जो हाईएस्ट पावर 4 हूंदो यानी डिग्री जंहिं जी 4 हूंदी त उन खे असां चवंदासीं क्वार्टिक यानी क्वार्टिक जो मतलब आहे जंहिं जो हाईएस्ट पावर 4 आहे। यानी ये उन एक्सप्रेशन जा नाला आहिनि उनखे समझणो आहे जंहिंखे असां डिग्री जे मुताबिक़ उनखे नालो ॾींदासीं त जंहिं जो पावर 0 हूंदो वो कांस्टेंट जंहिं जो पावर 1 लीनियर जंहिं जो पावर 2 आहे वो क्वाड्रेटिक जंहिं जो पावर 3 आहे हाईएस्ट डिग्री जेका 3 आहे वो असांजो क्यूबिक आहे या जंहिं जो हाईएस्ट पावर 4 आहे उनखे असां क्वाड्रेटिक चवंदा आहियूं। हाणे इहे समूरियूं शयूं जेके बि असां हिन लेक्चर में दोहराईसीं यानी पढ़ियूंसीं ऐं सम्झियूंसीं इहे सॼियूं जेके बि आहिनि समूरी शयूं तव्हांजी एक्सरसाइज 5A जे फर्स्ट सेकंड ऐं थर्ड नंबर के क्लियर करण लाइ कयूंसीं जेके तव्हांखे पाण खे सॉल्व करणियूं आहिनि ऐं सम्झणियूं आहिनि जेके शयूं असां हिन में ॿुधायूंसीं। थैंक यू।